आञ्जनेयस्तोत्रम्। रं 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 रक्तवर्णं दिनकरवदनं तीक्ष्णदंष्ट्राकराळं रं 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 रम्यतेजं गिरिचलनकरं कीर्तिपञ्चादिवक्त्रं रं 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 राजयोगं सकलशुभनिधिं सप्तबेतालभेद्यं रं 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 राक्षसान्तं सकलदिशयसं रामदूतं नमामि। कं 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 खड्गहस्तं विषज्वरहरणं वेदवेदाङ्गदीपं कं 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 खड्गरूपं त्रिभुवननिलयं देवतासु प्रकाशं कं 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 कल्पवृक्षं मणिमयमकुटं मायास्वरूपं कं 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 कालचक्रं सकलदिशयसं रामदूतं नमामि। यं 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 इन्द्रवन्द्यं जलनिधिकलनं सौम्यसाम्राज्यलाभं यं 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 सिद्धियोगं नतजनसदयम् आर्यपूजार्चिताङ्गं यं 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 सिंहनादम् अमृतकरतलम् आदि अन्त्यप्रकाशं यं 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 चित्स्वरूपं सकलदिशयसं रामदूतं नमामि। सं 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 साक्षिभूतं विकसितवदनं पिङ्गलाक्षं सुरक्षं सं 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 सत्यगीतं सकलमुनिनुतं शास्त्रसम्पत्करीयं सं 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 सामवेदं निपुणसुललितं नित्यतत्त्वं स्वरूपं सं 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 सावधानं सकलदिशयसं रामदूतं नमामि। हं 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 हंसरूपं स्फुटविकटमुखं सूक्ष्मसूक्ष्मावतारं हं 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 अन्तरात्मं रविशशिनयनं रम्यगम्भीरभीमं हं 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 हंसहंसं सकलदिशयसं रामदूतं नमामि। रामदूतं नमामि, रामदूतं नमामि, रामदूतं नमामि।